अस्सलाम वालेकुम सोटे। वालेकुम सलाम सोटे। खुशा खैर तबीयत सही आ? खैर खैर अल्लाह दे करम ईद मुबारक सोटे। खैर मुबारक सोट ॾाढी गर्मी आहे पंध पियो आहे थोड़ी असल मां जो सोट सां वञी ईद मिली अचां सोटे तबीयत करे ना आयो ईद ते हिंदे पहला असन की तो याद पई आ। चलो वे वे भला वे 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 रमजान और ईद में मारे ना है तो रोजा यार ईद में की बंद पयो आ सोटे तवारो नंढो छेले खे वठंदो गीटी में घुमाईंदो मूं सम्झो त सोट जी उज़ाई कई हूंदी बाबा जेको बि आहे नसीब मुड़ी असां खे ॾिए थो असां बि छेलड़ जो गोश्त चाढ़े वञी खाऊं। हाँ सोटर यार वाकई उज़ाई तो मां कई। 4 होया पावा 3 रखियम सोटर पावा पाजी फ्रिज में साफ कराए यार बाकी बच्चो हिकड़ो पाओ यार हिकड़ो परी गिटी में रहंदो आ मोड़ा मिस्किन रहंदो आ यार उन्हीं के न यार के खबर आ अल्लाह के राजी करणो आ सवाब तो खटलो आ न सोटर। हाँ साईं अल्लाह जे मथां वॾा तो थोड़ा करे छॾिया हाँ मोला तो राज़ी थींदो बिल्कुलु साईं। यार उजरी जो तोखे तो खबर आ सोटर असल बॉडी मां शौकीन है उजरी मां पांजे फ्रिज में रखी छड़ी आ। मुंडी तो बची हूंदी न सोटर इहो त मूंखे पको लॻी न मुंडी त पकी तोड़ पई हूंदी हाँ भला उहा ई खणी ॾे उन्हीं में निकियो था मगज़ उनजो भी ॾाढो मां शौकीन है पर उहा मां पांजे कटाए करे फ्रिज में रखी छड़ी आ। सोचवी उहा बि पंहिंजे फ्रिज में रखी 4 राना बचियूं तूं वटि 3 रखियूं तूं फ्रिज में हाँ उहा हिकिड़ी रान उहा बि ॾेई छॾी हा ॾेई छॾियम बची मुंडी उहा मुंडी तूं रखी पंहिंजी फ्रिज में हाँ बाबा मूंखे बस आहे तुंहिंजे अहिड़ी गोश्त को ऐं मूंखे तोभा पर खा त फज़ीलत सां सोट ईअं न थींदो आहे जीअं तूं थो करी। वे सोटर वे चांहि घुरूं था को बोतल थधी घुरूं था बाबा मूंखे बस आहे तुंहिंजी चांहि को ओ सोटर वे नंढड़ो अचे मां बोतल घुरां कुछ पी करे पोइ गर्मी आ बाबा वे से बाबा मूंखे बस आहे तुंहिंजे अहिड़ी बोतल खो चांहि खो यार हे तरीक़ो आहे असां हेॾो पंध करे आयासीं गोश्त बि न आहे मुंडी बि न आहे ओझरी बि तूं खा मुंडी बि तूं खा सभु जे तूं खा बाबा बस मूंखे बस आहे तो भाई मां हलाईं थो ओ सोटर हेॾे आ वाह हेॾे वे नहीं यार सोट भी मुखा नाराज़ थी यार मां को ॾोह कयो पंहिंजे घर में रखियो गोश्त फ्रिज में रखियो ॾोह त कयो आहे तव्हां ॿुधायो भला मां ॾोह कयो कोई बाबा अल्लाह खे त मां राज़ी कयो आहे न मालिक खे राज़ी कयमि कंहिंखे इज़त ॾिनमि कंहिंखे रान ॾिनमि वरी कमु थी वियो न अल्लाह खे त राज़ी कयमि न मां सोट मुंहिंजो भाषा आहे त मां नाराज़ी मूंखां हले वियो तुंहिंजी मर्ज़ी आहे बाबा बि छा कयूं